हाँ, जय जोहार संगवारी हो। आज हमन ह लौकी के पकोड़ा बनावत हन, अउ आप मन भी आ सकथो सीखे बर। हमर चैनल ला सब्सक्राइब अउ लाइक करहू तो जरूर आप मन ला बनाए के रेसिपी ह दिखही। ए डहर दीदी ह का कथे, लौकी ला काटत हे, मैं ह बेसन ला अइसे अइसे घोलघोलात हूँ कि तुमन ह देख के डर्रा जाहू, लेकिन अतना टेस्टी बनही कि खा के उंगली घलोक चाप डारहू। अभी तेल में तलही त देखाबो। अबे अरे हमर भैया जी, गौरव भैया जी, जो लाए हैं खाने का रेसिपी। यहाँ का कथे, लौकी पकौड़ा बना के सुने हो। अउ ये हमर का कथे, वेज पकौड़ा, जेकर लिए हमन ह आधा घंटा इंतजार करे हन। अउ पता नहीं कैसे लागे हे, काबर कि सिगड़ी में चुरे हे हा। गैस काहे मिलत नहीं है रायपुर में अभी, तेकर कारण सिगड़ी में चुरे हे। संगवारी हो, आप ये भी बता देथन कि एक लइका ह चाइनीज पकौड़ा लाए हे, खतरा खुश हो गया पकौड़ा लेके। बहुत खराब हे। अउ हमन लौकी पकौड़ा बना देन, वो अउ ये हरे हमर बेटू, ये हा पकौड़ा ला देख के भारी खुश हो गे हवे। अच्छा नहीं है। अच्छा, पहली बार चाइनीज पकौड़ा, पहली बार काला पुतला करे लाए, लेकिन मोला अच्छा नहीं लगा। बोलो। ये तो थोड़ा केवड़ा हो गया है जी, टाइट टाइट लग रहा है। चाइनीज पकौड़ा अच्छे हमारे साथ है। तेल ला डालो ना रे, चढ़ाओ ना। अउ ये हरे हमर भकलू जी, जो खावत हवे चाइनीज पकोड़ा। पोज में आ गए फोटो लेवा के लिए। दिखा दे चटनी से एक बार खा के। ये हरे चाइनीज पकोड़ा। आप मन भी खाहू त कमेंट करहू। देखो संगवारी हो, ये चाइनीज पकौड़ा। लइका तो देख खावत हे, देख खावत हे कि ना के वो आवत हे। अब लौकी के पकोड़ा ला हमन ह अगले ब्लॉग में दिखाबो, कितना टेस्टी बनही तेला। तब तक लाइक सब्सक्राइब कर दे। तब तक ले हमर घर ला घुमावत रहे। चाइनीज पकोड़ा के बारे में कोई बोलना? सॉरी। दीदी, ये कढ़ाई चढ़ा। कितना खाने हो? 200 के। के रुपए का मिला? ना। तो का? चलो, ठीक है। होगी, होगी, चल। बोल भी। ये 300 चप्पल हरे, लेकिन लगा थे 500 टाइप लगा थे। 200 ऐसा लगा। के, कितना रुपए चप्पल लगा दिया? 250-300। 300 मैंने पाए था। सस्ता लगी थे, महंगा लगी थे। स्लीपर? कौन मंगा रही सेला? रही सेला? स्लीपर मंगवा ना मैं। हमन अतनी मंगा है। मस्त थे। कितना रुपया लगे सेला? ऐसा। कितना रुपया लगे सेला? इतना लेदर है जी कि आप ऐसे भी कर सकते हो। आपका पैर जो है ऐसे नहीं मुड़ेगा ना, लेकिन इसके थ्रू ऐसे मुड़ जाएगा। चप्पल भी तैयार। ए दे, चप्पल पहन के दिखा तो। ओए, चप्पल पहन के दिखा तो, पैर में आई थी। एक ही टक में दोनों पैर आ जाएगा। चप्पल तो ऐसा लग रहा है जैसे हाथी के पाँव में चींटी को रख दिया गया है। आओ। ए हरे जेसीबी, ये में हमर सामान हो, अगर कोई बुकिंग का जरूरत है तो बताओ, ये ओम पटेल के कॉन्टैक्ट नंबर हमर डिस्क्रिप्शन बॉक्स में डाल देबो। तेल ओतरा पे, तेल ओतरा पे। हाँ, हूँ मैं। मुंडी और वीडियो मतलब वीडियो त संगवारी हो, ए हरे जे हा चाहे, का बोलही, लौकी के पकौड़ा बनाए बर तैयार हो गए हे। तेल नहीं खुलत का वो? हैं? त संगवारी हो, ए हरे। संगवारी हो, हमन हा अतना देर ले मैं बनाते हूँ वीडियो, और अभी के बाद हमन हा बनाबो क्या पकौड़ी? चाइनीज पकौड़ा। लौकी पकौड़ा। लौकी पकौड़ा बनाबो। अउ ए मधु हरे, जे पहली बार हमर ब्लॉग में आइसे। अउ ए हरे मोर छोटे बहिनी, सबसे छोटे बहिनी। अउ ए हरे मझली बहिनी, जेकर अभी अभी शादी होइस, शादी वाला ब्लॉग ला हमन कुछ हड़बड़ी के कारण नहीं बना पाए हन। अउ एकर मुंह में हो गए छाला। एकर मुंह में छाला हो गए, तेकरे साथे गोली बिस्कुट खाए बरोबर गोठिया दे। कदे के ठन होए छाला? त हमन कुछ, मोर तबियत ठीक नहीं रहिस से, ओकरे कारण ब्लॉग नहीं डाल पाते हो कुछ दिन से। अब डेली ब्लॉग आही। अब नाक नहीं बोहावत हे, तो नाक नहीं बोहावत हे, तो फिर अब ब्लॉग अच्छा से बन जाई। आप मन कंटिन्यू जुड़े रहो चैनल में। जय जोहार संगवारी हो, के कहा जय जोहार करबे ते हा? जय संगवारी हो। ये लड़का हा अभी कपड़ा उपड़ा लेवा के, जूता चप्पल लेवा के आगे हे, फ्रेश होवत हे। हमर बर कुछ नहीं ले। रायपुर में जब भी आथे तब भी एकर हाथ पैर सीधा नहीं रहा है, आए दिन एती ओती। अभी चार पांच जगह घूम के आ चुके हैं। एहे तेल टीपा ला फोड़ देना, तेल डालबे। अभी कहाँ जाबे? कराओके जाए तो वहाँ से। वहाँ कहाँ है? का जगह रे वो? कराओके है एक बार है। अरे छोटे से लइका देख सकथो, बड़े से चप्पल पहिन के। चटनी पीसना है का? हाँ, चटनी तको तैयारी करना है। चल, का चटनी पीसबे? ये हरे तेल। कढ़ैया में ही डालना रही, टिफिन में डालबे। मधु, टिफिन ला दे दे, तेल वाला ला। लड़की अब हाउसवाइफ बन के त बहुत सारा चीज आ जाथे। टोटली। चल भैया, थोड़े निकल। आइट साइड में गिरी, ये लड़का आगे नया एक्सपेरिमेंट करे बर। वो आधे लड़की चटनी तैयारी करत हे। खाए के बहुत जल्दी हो गई ना। वहाँ पाँव पर के खोलत हे। एक साइड पूरी ना, वैसा में दोनों भी एक साइड में से ओपन हुआ था। डब्बा को खोलेगा तब तो जाएगा। भजिया खाए चक्कर में संगवारी हो, लइका ल वहाँ अकेला हॉल में छोड़ दे, देख सकते हो, वहाँ अकेला नवा चप्पल में खुश हे वहाँ। चाकू ताकू है मधु, समो टमाटर ला कर दे, खाना सन भी खाए काम आ जाए। कर दिए। बस, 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 बस। बस अतना निकल ही। हाँ, बस अतना बाहर आ जाना चाहिए। बस ना, चल ना। मैं जोर से जल्दी झटका मार के खींच देव ना कर सके। जोर का झटका है, जोर से लगा। ऐसने हो गए इसका? है? कैसे हो गए इसका? गुस्सा का मोर से? गुस्सा हो गया मेरे से? क्या हो गया गौरव? कर्म करने जाता है, कांड करके आ गया क्या? मत करना गौरव, चल ढारन दे। चल, हो गया, हो गया, चल, हो गया। तेल गरम हो गया। क्या हुआ ओम भैया? जाओ तो बनाओ तो उसको। ओम भैया, बना दो उसको। निकाल दो का मामा, हाथ डाल के। हाथ डाल के निकालो। क्या बोला बेटा? मासी बोल दो, मासी। अब खींचो ना। अब आ, अब आ, है ना? ये लड़की भजिया डारे चालू कर दे संगवारी हो, देख सकते हो। भजिया खाबो ओला हमन अगले ब्लॉग में दिखाबो। हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो। आप मन ला भजिया कैसे दिखथे लौकी के, ओला कमेंट में पता चल, सॉरी, नेक्स्ट ब्लॉग में पता चल। डालना है, देख यार, गौरव। टिफिन में डालना है, इसको लेके जाओ। ये चटनी, टमाटर, अतना छोटे छोटे मत करना, मिक्सी में डालबे त बड़े बड़े करबे तब चल जाही। त टमाटर चटनी के रेसिपी बताबे का जी? टमाटर ला पहले धो के काट के छत्तीसगढ़िया देसी टमाटर चटनी संगवारी हो, सिर्फ टमाटर, मिर्चा अउ धनिया भर लागथे, अउ कहूँ नहीं लागे। अउ लहसुन तो लहसुन लागथे। अउ नमक डालना रहिथे बस। अउ नमक ला नहीं डालबे त का होही? ये तेल ज्यादा गरम हो गए का तो कब के घंटा पीसबे, भजिया बन के तैयार हो गए। 2 घंटा लागे हे। त संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय। सबो कोई ला राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़।